बाबू आया, उघाड़ सिर बैठी थी वा। अब उसने नू कह दी, मखा ए सिर पर पल्ला कर ले। माँ आया, उसे थप्पड़ मारा मेरे मुंह पर, बता। तेरे? और के, नू तू क्यों बोली इससे? के हो गया बेटा, मियाँ बीबियां के हो जाए तो मन्ने नू ना बेरा था, तू इतनी छलिया सै। मन्ने तो आज बेरा पाट्या तेरा रूप का। बेरा पाट गया ना? हाँ। तो अपना 20 लाख का जुगाड़ कर लियो और कोर्ट में मिलियो सीधे। मनीषा, ए मनीषा। हाँ माँ, क्या हो गया? हाँ, वो बर्तन सारे जूठे धरे, उनमें मैं तो सब्जी और मैं रोटी टोपरी में। किसने धरे वे? ये मन्ने के बेरा, प्रिया ने धरे होंगे। हाँ, तो उससे पूछ ले, मन्ने क्यों बोल रहा है फिर? प्रिया! वा ना सुणै तेरी। तू नू थोड़ी धरया करे बेटा, मांज के धरया करे सा ना तो। जूठे हैं माँ बर्तन? हाँ, हाँ माँ। वो टोपरा ना जूठे बर्तनां धरे, और मैं उसमें सब्जी धरी बेटा, और मैं उसमें रोटी। तो मन्ने तो बेरा ही है, मेरे ती के बताओ हो? बेरा सा मतलब, वो तन्ने धरे है के? हाँ, मन्ने धरे हैं। तो बेटा रसोई में नू थोड़ी धरे यार जूठे भांड्यां ने। तो माँ मैं के करूँ, सवेरे रोटी बनाई जब थम नू बोले, इब की सब्जी है, रात की सब्जी है कोन्या, और थारा बेटा आ जावे कोन्या, ज्यां तै मन्ने वे थाली नू की नू धर दी, वे खा लेंगे इब रात ने। तो थाली धर दे, सारे बर्तन उसके मां धर राखे सै टोपरा में। हाँ, तो जूठे। सारे धरूंगी माँ, कट्ठे और कड़े धरूंगी बर्तन? बाहर धर दे रे। धो के धर दे रे वे, सुथरे लागे। फिर तो और वा सब्जी नाला में नी चली जा, खा लेंगे सांझ ने। ते एक डोंगा में काढ़ दे रे, अक सारे टोपरा में टेकणे जरूरी सै? माँ, एक बात बता, डोंगे में काढूं, सारां की जूठी मिक्स ना हो जा? इब सबकी अलग अलग थाली है अपनी, रात ने वे ले ले बैठ जियो। सबकी थाली में थोड़ी थोड़ी सब्जी घाल्या कर कि हाँ एक बार में खाई जा, लेकिन तू तो इतनी इतनी घाल देगी, क्यूकर खावै अगला? बेबे, इतना ही वो है ना, तो घाल के खा लिया करो। मन्ने तो इतना ज्ञान सै कोन्या। और उन बर्तनां छेड़ियो ना माँ, मन्ने निशान कर राखे हैं सबकी अलग अलग, फिर कोई सा किसी की थाली लेके बैठेगा। बेटा, उसमें किसारी पड़ी सै। फिर के हो गया माँ, किसारी के उसमें हग के जागी, चली जागी। तू चुप हो जा, के बोलण लाग रही, तन्ने बेरा भी सै के? थम बर्तन ना छेड़ियो बस, और मन्ने किमे ना बेरा। मनीषा, किसारी ने कुकर खावांगे? पागल हो के? ला बर्तन ला काढ़ के, मैं धोऊंगी, चल। तू पागल हो रही है के? काढ़ ल्या माँ, काढ़ ल्या, इसकी तो ये बात सै। उसमें रोटी भी आधी पड़-दी। तो मेरी बात सुन ले, जै ये खाणा तन्ने म्हारे ते खुआ दिया ना, तो हम बीमार हो जावांगे। डॉक्टर का रुपये लगा, इससे बढ़िया बढ़िया चीज खा ले। हम तो आज लग बीमार ना होए, कितना ना मरे देखिए। तम नू जबकि तेरे तो हट्टी कट्टी हूँ। तम नू रोटी खाया करो फिर। और कौन खराब करया करे रोटी? मैं तुम्हारे घर नू खाया करूँ। कमाल के आदमी हो तम तो। मेरी थाली ना छेड़ियो। ए माँ, इसकी धर दी, अपनी उठा लइए। कुलदीप। हाँ माँ। फोन देखी जाइए, रोटी कोनी खा? हाँ, रोटियां की बाट रह रही है। वैसे बंदड़ी ले दी तो खुआओगी टिकड़े। अरे ओड़ किसारी चाल रहा है, मेरा तो जी खराब हो रहा है। मैं नू ही कहूँ थी, दिखाइए के कहेगा। मेरे तो ना कह माँ, 5 दिन हो गए तन्ने खून पी रखा मेरा। ये भी इसमें नू कर दिया, ये भी इसमें नू कर दिया। या चीज पहले देखण की हो, ब्याह तै पहले। जब तो चा चढ़ रहा बस, यो एक किलो हो बस, ब्याह हो जा छोरा। अरे ब्याह तै पहला के देखा, अगले साफ सुथरे प्लेटां में बढ़िया खाणा खुआया और बढ़िया चा पाणी, भुजिया, बिस्कुट। हमने बेरा सी नू करेगी, किसारी भी मैं बोली, सांझ ने खा लेंगे रोटी। हाँ तो सही है, फिर भी खा लो, किसारी नहीं, या सांप भी घाल लिया कुआं। ठीक। अर नू बोली, के हो गया, किसारी जानवर है तो सै, काढ़ के फेंक दे, खा ल्यो। हाँ सही है, तो फिर मेरे तो क्या बताऊँ, मैं तो ना बताऊँ, मेरे तो सिर में दर्द कर दिया तन्ने। 5 दिन हो गए ये बात कह कह के ने। ब्याह तै पहले जांच पड़ताल करा रहा आदमी की ते अपना। तो इब आगे के इलाज करां, नू बता। ईब के इलाज होता है, इलाज या करेगी। नहीं जूठ्या में खाई जावांगे के? मैं कद कहूँ जूठ्या में खाओ, अपना खुद धोया करो और खाया करो। मेरे तो कही जाइए, उसने ना कहिए। 5 दिन हो गए, 4 दिन हो गए, उसका मारा क्यों ना कान पे? ले कह दूंगा। प्रिया, सुनो जब ना। प्रिया। हाँ। के कहण लाग रही माँ? के कहण लाग रही? के बात है? वो भांडे जूठे पड़े रहे हैं, और माँ किसारी चाल है। सुन ले माँ की भी किमे कदी बात। हे भगवान, चाले हो गए माँ। जो बात थी वा थारे तै बता दी थी। इब सौ जगह बात गाण तै नू तो सै कोन्या, मैं उनने ठा के धर दूंगी, धो दूंगी। जूठे बर्तनां में बेटा हमने सूग आवे। इब वा मनीषा मांज लेगी, राग ढंग तै मांज लिया कर। ढंग तै का मतलब के होया करे? मांजू जब तो ढंग तै मांजू हूँ। बोलना तो सीख लेता हूँ। वो ढंग तै सै, वो डर सिंगा की वो किसारी चालण ला रही, उसका मैं ले, सिंगा की भैंस और किसारी हो। हाँ, वो डर मुंह सी नू नू भाजण लाग रही। इस गेला माथा मारा मा तू। ठीक सै, आगे तक घर में एक भी बर्तन जूठा नहीं रहेगा बस। हाँ, नू कर लिए बेटा, क्या नाम न कलेश करना सै। आप तो साफ सुथरी रह, अर बर्तनां में बेरा ना क्यों राखे सै या नू। साफ सुथरे भी नू मेकअप करे रहे, ना उन्हें ध्यान। मन्ने भी न्यू लागे है, सिर में भी ढेर पाऊंगी इसका। और ले छोरी ने कह के बनवा लूं चा। ले इसे टूम छाट के ना। देखो जी, ना तो उसने बर्तना का सहूर, अर ना पतीला नुई छोड़ दे चा पत्ती के, अर एक दिन तो टोपरा भरया उसमें मैं कटोरी में सब्जी, अर किसारी चालण लाग री। इसी कोई बात कोनी जी, जे बात मेरे जचे कोनी, मेरी छोरी इसे काम करे। लखण ए कोन दिया, जचे के थी? लखण कोन दिया? और? इसी बात कोनी, लखण कोन दिया, सारा काम करया करदी म्हारे घरां। यूं उलाहणे में ओटू कोन मेरी छोरी के। रसोई के सलेब पर टोपरा टेक राख्या, कम ते कम बाहर तो धर दे जी जूठा बर्तना ने। तो तम के करो माँ बेटी, तम कर लिया करो फिर, मेरी बेटी का पसंद कोनी आयो तो। अच्छा, न्यू मेरे छोरे ने ब्याह के ल्याई सो, हम ही बर्तन मांजा माँ बेटी हैं, या भी ज्ञान सेती दिया सै के बर्तना का तम इने। थोड़ा घणा तो काम करवावे सै, इसी बात थोड़ी सै, काम कोन करवावा, काम करे सै, सारा काम करे सै वा। नू तो जी मन्ने के भुंडी लागे सै, मेरे तो एक सै बहू, फिर भी नू है थोड़ा लखण देणा चाहिए, बता दियो और समझा दियो। मन्ने तो सारी चीज समझा के भेज राखी है छोरी तै, इसी उलाहणा ओटू कोनी बिना बात का। खामखा का ना, मैं मानू कोनी ये बात। अर थोड़ा घणा अपनी छोरी ने कह दिया कर, भाभी गैल ला के काम करवा दे, तेरी छोरी ने लखण दे दे, आगे काम आवैगा। मेरी छोरी ने तो जी लखण दे राख्या सै, मार कोनी खावे। अर इसी नणद कौन सै जो भाभी का आगा का कासण मांजे? इसका मतलब तो मेरी बेटी नौकर बना के ल्याई थी तू। ना जी, नौकर कित के बात होती, लखण की बात हो सै या तो। जी तो एक हाथ की जीभ काढ रही थी, अक ले लो रिश्ता, ले लो रिश्ता। आई मेरी बेटी भुंडी लागण लागी, ले जाई मेरी बेटी ने घरां। ना जी, इसी तो कोई बात कोनी, आ जाएगा लखण भी, मैं तो बताऊं थी तमने। अरे बेइज्जती करण खातर बुलाई थी के मैं? लेके जाऊंगी मैं मेरी बेटी ना। आ जाए प्रिया ए। किसी बात करो हो जी, गलती हो जाया करे, बालक सै, सीख लेगी। ईब सीख लेगी? दूध नु का जमा ए काम कोनी आंदा, ईब सिखाण का नाम ले सै, सीख लेगी। ना जी, गलती होगी। न्यू कुकर गलती कर दो और फिर माफी मांगण ने तैयार होगे। अम्मा। क्यों हाथ जोड़ी तू? जाण दे सही, ये रांद कटेगी। ना बेटा। हाँ माँ, क्या हो गया? अच्छा कौन या तेरी सासू तेरे खातर उलाहने दे सै, आ काम कोन करण आंदा, जूठे बर्तन धर दिए, किसारी पड़गी। के बेटा? अच्छा माँ। हाँ बेटी, घाल अपने कपड़े, चाल हो मेरे गैल। ठीक सै तो माँ फिर चाल, मन्ने भी ना रहना उरे, मैं म्हारे घरे चली जाऊंगी बस। ना बेटी, नू किस तरह चल जाएगी घर ने? और आज पाछे किस तरह कर लिए काम, मैं ना रोकू बेटी, मैं कर लूंगी। माँ, जाण दे ना। ना बेटा। को दिन माँ हो जाएंगे इसकी माँ का भी। हाँ, आंख मेरी माँ का क्या और चार हो जाएंगी, दो तो रही। ना बेटा, कोई बात कोनी, आ रुक जाई, पाछे मैं कदे कोनी करूँ, मैं मांज लूंगी बर्तन। ईब देख ले तेरा का किसी भोली बन गई तेरी सासू, और जाण का नाम ले जाण दे। माँ, भोली तो सही मेरी सासू, वा चमचेड़ी सी, वा मेरी सासू ने भड़काए जा है। मैं तो मुंह पै कह्या करूं, नू मेरे का मुंह पाड़ण की जरूरत ना है, रसगुल्ले कोनी मेरे हाथ में, तो तेरा मुंह में घाल दूंगी। ना बेटा, ये पाछे ना कहिए तू भी, ठीक सै? मौसी, इस तै किमे बोलण का लखण तो दे और। सारी चीजां का लखण सै बेटी, इसी बात कोनी ना। बोलण ने माँ बेटी है ना, चुप हो जाओ। और बोलण ने मैं गाल दे के बोलूं हूँ। ठीक सै माँ, तू ए मांज गेल माथा, मेरे ते ना मारे जा माथा। कोई ना जी, या तो बालक सै, मैं कर लूँ काम, के काम तो माड़ी हूँ बेटा। और के माँ, कोई माड़ा ना होंदा। हाँ। माँ बैठ तू, और मैं चाय बना के लाऊं। ठीक सै बेटा, और मैं सिखा दूंगी, कोई बात कोनी बेटा। ठीक सै। ए भाई। बालक सै जी, आ जाएगा आस्ते आस्ते। यो के है रे? ये न्यू होया करे प्रेस कपड़े का? और किस तरह होया करे? के बात? हाय, ये पाट भी गई। ये तो पाट तो दी होगी तो ना, पाट के गई। मन्ने लगा इसमें प्रेस का कूणा फंस गया, अटकी तो थी वा। के हो गया बेटा? देख ले माँ प्रेस, या प्रेस करी इसने। और दाऊ सोहनी कर राखी सै, तन्ने लागे सोहनी। सोहनी कर राखी है? और? देखिए माँ, सोहनी है या, सलवार और कुड़ी सारा है। तन्ने तो छिच्छर हाँ सै, देखिए। फिर माँ और इस सुथरी करो तो बळ जा फिर। बळ जा और के, ये तो कपड़े ने फुकवाना चाहो सै, इसने बेरा सै क्यां का। एक काम करो, ल्यो इस पे छींटे मारो पानी के। अरे अच्छा, मारो रैपटा तो बहन लाग रही जाऊंगा इब। प्रेस हो जाएगी इस पे दोबारा सही था, पानी के छिट्टे मार के। तो पहले क्यों करी? बेटा, चिल्लाने की जरूरत ना है। चिल्लाने की जरूरत ना है। बेटा, रोले नहीं करया करे। किसी बात करे माँ तू? इसकी बाहर गिरे ये धोबी के। बस। इसकी मेरे क्या तो लेने ला रही है तू? बेटा, काम भी करया सै घर का, और इसने प्रेस भी करी सै, कोई ने न्यू कह दे रे, इब ठीक कोनी होई, जागल कर दिए। ना, उलाने देना हो मेरे सिर पर चढ़ा है, बिना मतलब। माँ, के बताऊं, उड़े देखो सब हंसेंगे। या ना ठीक आई ना बेटा, वा दूसरी बुरशट पहर जा, और बहू का गल में ना घले, घणे काम हो जाए इसने एकली ने। और दिन तो माँ तू ए कहा करती, बेटा इन्हें क्यां का सहूर कोनी, किम्मे काम कोनी आंदा। ये तो इसकी मेर ले, तेरा कोन मेरा पाट रहा। कोई ना बेटा, छोड़ पिछली बातां ने, उन गाई जागा, इब तो सारा काम करे सै दाऊ, तेरा ही पसंद कोनी आवे। रहण दिया, ना करिए। टाल कर दूंगी। मेरा के सिम रहा है? सिम रहा है, बेशरम। हाँ, मेरे तो कोई तनख्वाह दे इस काम की। छो मनावा, इसका इसा ही दिमाग सै, मैं तो किमे कोनी कहूँ ने, तन्ने हो ना उसा कर लिया कर। ना माँ, तू भी मेरे तै के कह देगी, जिसा होगा उसा ही करूंगी, किसे के कहने तै थोड़ी बदलूंगी। ठीक सै बेटा, कर ली। बेटी, तेरी माँ कड़ै है? माँ तो भीतर है। बाबू, के हो गया? मैं बताऊं के हो गया? पहले सिर पे पल्ला कर। क्यों? बाबू आ रहा है घर ने, नू तो देख ले। फिर बाबू आ रहा है तो? तू तेरे घर में कोनी, ससुराल में है, नू मत ना भूल। यो मेरा घर कोनी मतलब है? के कसम नाम कराओगी फिर? ए मनीषा, बावली हो रही है तू? माँ, तू पागल तो ना होगी है? गलती इसकी, हाथ मेरे पर ठावै है। तन्ने जरूरी आड़ै जबान लड़ाणी? अर आजकल कौन ढाकै सै सिर? अरे यो क्यों मारण लाग रही है तू? तन्ने क्यां का लखण सै, बहू के सिर पर खड़ा हो गया के बाहर चल जा। सिर पर कित खड़े माँ? दाएं बाएं खड़े थे बाबू तो। चुप हो जा तू, फालतू मत ना बोल। माँ। फिर बोलै है मनीषा, आजकल कौन ढाकै सै सिर? बावली बेटी। एक काम कर तू, बहू ने सिर पर धर कर नाच ले, ठीक सै? ना बेटी, या नहीं करया करे। माँ, इसका ब्याह कर दे ना, ब्याह की उम्र तो हो ही रही है। करूंगी इसकी, काटूंगी रांद। और तपा दे, भतेरे दिन हो लिए बस। तू चिंता ना करे, तेरे पै हो ना उसा काम कर लिया करे, इनका ये कौन है, उसका गिला शिकवा ना मान्या कर। मैं क्यों गिला शिकवा मानूं तेरा? एक बात बता, मेरी गलती के है? बाबू के रुक्का मारता आया था बाहर तक, मैं आऊं हूँ। कोई बात ना। और फिर बाबू मतलब पापा हो गया, मन्ने तो कदे मेरे घर ने पापा तै घूंघट ना करया। ना, कोई बात कोनी बेटा, बाप समान हो सै। मेरी गलती कोनी ना? ना, कोनी गलती तेरी। बस तो फिर कौन समझाओ इनने, क्योंकि थप्पड़ का किसा जोर आया है। दिमाग के इसा सै इसका, जिबे तो या सुकरी सै। हाँ, ठीक है माँ, बड़े जा, देख, हाँ, देख। तू किमे चिंता ना करे, ठीक है? और ना कहिए उसने किमे भी। पता इसने समझावै कौन है। आ गया भाई। के बात है? आणा नहीं था? ना, सही करया आ गया तू। तो? तेरी बन्नो ने समझा ले। के बात, तेरे किमे कोनी लगदी, तू समझा ले। तेरी मानना है वा, और किसी की ना मानना है। मेरी मानना है वा। और माँ के तो बेरा नी के हो रहा है, के पट्टी पड़ रही है आँखां पे, समझ में कोनी आंदी। बाबू आया, उघाड़ सिर बैठी थी वा। अब उसने नू कह दी, मखा ए सिर पर पल्ला कर ले। माँ आई, उसे थप्पड़ मारा मेरे मुंह पर, बता। तेरे? और के, नू तो क्यों बोली इसते? मन फिर तेरे की उसका मारना था थप्पड़ तो। तो और मैं के कहूँ, या बात तो मैं कहूँ थी माँ ने कि गलती इसने कर रखी, इसका मुंह पर धर तू एक आधा थप्पड़। बोली, तू घणी ना बोल ले, तेरी जबान लिकड़ रही है। गेली वा बन्नो माँ के गेली होली, नू कह इसका ब्याह करके रांद काट दे। वो के रहा माँ का? सवेरे म्हारे प्रेस ना हो रही थी, बढ़िया प्रेस तो बेटा एक नंबर की, और के करेगा? या प्रेस करनी हो, देखिए पर कितनी तो सिलवट पड़ी इसमें। तो वाए कहूँ ना यार, नोई तेरे तै कहण लग रही है, गलती अगली की रे। और जब मैं इसी प्रेस कर दूँ ना, तो माँ मेरा जी ना खा ले कि हाँ, तू तो कामचोर हो रही है, काम तै बचती हांडी जा है। किमे न किमे तो रोल सै, बेरा कोनी के रिश्वत दे दी इसने माँ तै, इससे पक्ष ले, चाहे सही हो चाहे गलत हो जा। ये बात जिब की चाल रही है, जिब तेरी बन्नो की माँ आई थी इस घर ने, our new बोली, मैं तुम्हें छोरी ले जाऊंगी आड़े तै, अर माँ रही है डर, या चल जाएगी, बस घरे कोनी बसेगा हमारा तो। अर मन्ने तो कही थी माँ का मुंह पर भी कि जाण दे उसने, कटे रांद। मेरा तो बेबे सही बताऊं, दिमाग जगह छोड़ गया, मेरा नहीं पल्ला पड़ता किमे, किमे कह लूं, सब किमे मेरे धोरै आके धुकै है। इब तै या बात माँ तक कहूँ, अर तू मेरे तक कह, बता मैं के करूँ उसका, माँ मेरे सिर पर चढ़ा फिर कहूँ तो। बाबू ते भी कही थी मन्ने, पर बाबू ने तो माँ जिब की जिब डांट दे है, सुना दे है, बाबू जी बाहर हो। हाड़े होगी। प्रिया, बोलती भी कोनी, क्या मतलब? के है? एक मिनट की भी शांति कोना, तो रुक्के मारण लाग जा है। हाँ? तेरे दुकान पर जाने की नहीं कही थी। तो और ये ठंडा और ये कितना होंगे, दुकान में तो आओगे। बोला। दिमाग खराब हो गया कितना? क्यों? क्या बात कर, रोटी कोनी खाण में? सै ना, फिर ठंडे तो कोनी। शर्म सै थोड़ी बहुत है। तो गाल में देखा के थूकेगा? कोई क्यों थूकेगा? दुकान ना भांडा उनकी बहू। फिर इस बात पर कौन थूक्या करे? गला में खराश हो जा कि मैं मुंह में चला जा, जो थूक्या करे माणस। ले, तू कहे थूकेगा। देख ले भाई, सिर पर पल्ला भी कोनी, कहीं भी कोनी, पूरा गाम में हांडे हो गया। पूरा गाम में क्या था? इस पर पिछली दुकान में गई थी, पूरा गाम में मैंने दुकान का ना मेरा। भाई तू समझा ले इसने, मेरे बस की बात कोनी। के करके छोड़ेगी तू? वो ना बसण देगे। के उजाड़ दिया मन्ने? माँ ने दिए थे मेरे 3 रुपये ठंडा के, डोल ठंडा मंगा लिए, दोपहर में पीवांगे। माए। के है? तेरा निक्की सा दिमाग। के करके मानेगी तू? के कर दिया? रुपये दिए तने, दुकान पर गई, बताइए डंगा लेके, शर्म कोनी आना? अरे बेटा, या नुगरी चक्कर आवे सै। मैं ले बेटा ठंडा मंगा लिए, अर या भुजिया की तो। तै चल ले बस। कोई बात नहीं बेटा, पी लिया कर गर्मी में। तो माँ, कौन बहू दुकान पर जा रहा है? के थूकेंगे, देखा। अरे गाल में किसी बालक ए, बहुआं के पां कोन ना माँ, मैं गई थी। गई थी, कोई बात ना, वो उघाड़या होगा सीट। हाँ। या नू ए गेरे जा, पलम धरती मन सिर पे। अरे मैं ढक्या था बेटा। फिर सिर ढकणा के, कित लिख थोड़ी राख्या है, दोपहर में सब सुत्ते हैं, कोई ना था गाल में। हाँ, सही सै तो, सब सुत्ते हैं तो दिक्कत के सै? माँ, दिक्कत तो इनकै भी किम्मे कोनी, पर वो मनीषा खड़ी थी धोरै, इतनी देर में तो कर दिए होंगे आले सीले। बेटा, देख के टिंगर उसकी रांद काटूंगी, और कई दिन नहीं घाले, एक एक साल ताईं। पीणा है तो बताओ, इस भुजिया नै लेके बैठ गई, ना तो खाण दे, ना खाण देते। ले जा तू ही। तू खा ले बेटा, ये तो लेके कड़ै जाऊं, थाम चाल लो भीतरां नै, उरै मैं अर माँ बैठ के पी लेंगे। चली जा, तो ना खाऊं, रैपटा खा लेगी कदा। तू इस पै क्यों चालै सै? रैपटा खा लेगी, रैपटा खा लेगी। सारा दिन इसकै गुद्दी में टेकी जा सै। गुद्दी में टेकी जा। तन्नै और काम कोनी के? ले जा ना, माँ। कड़ै ले जाऊं? भीतर हो ले चल। तू चल जा उड़ै जा, तेरे कमरे में पंखा चला लिए और लोट जा। हाँ, तू इसकै धोरै बैठ जा। हाँ। मैं बिगाड़ देता हूँ। खा ले बेटा, इस पे बैठ जा तू। तू बैठ जा माँ इस पे। और गिलास भी ना लाई मैं तो। पीसे मन्नै दिए सैं, क्यों इनकै दर्द हो सै? खाया कर तू, खाओगी तो कमाओगी। उसकै आग लाग गई माँ, देखती है। वो तो बड़ा सा शुरू तै है बेटा, तेरे तै बता तो दी। और फिर वो ब्याह पाछै तू ही खाइए, ठीक है? ठीक है। हाँ। बताऊँ माँ? तेरी बात खत्म कोनी हो कदे, आओगा नहीं जिदे। एक बात बताऊँ मैं? हाँ, बता। ठीक सै, कोनी बताता। हाँ, तो ले बता दे। ना, कोई ना, भुगतेगी जब मानेगी तू। ना, ठीक सै, बता दे, गलती होगी मेरे से। छो में ना आया कर। छो में मैं आऊँ हूँ। हाँ, तो बता। मैं न्यू कहूँ इसनै खींच के ले ले थोड़ी ही, इतनी मत सिर पर चढ़ावै। भाई, या जानबूझ माँ नै किम्मे मत ना कह, माँ तो जमा सिखाए बोलै उसकै। या जानबूझ के करै है, बावली। तन्नै या सिखा के ल्याई सै, मन्नै बेरा हो या खोआ चढ़ी आई सै ना, इसका काम ही यो सै पाणी में आग लगाणा। एक बात बताऊँ माँ, वा जितनी भोली बणै उतनी सै कोनी, माँ पागल बनाण लाग रही है, तू मान ले इस बात नै। मैं तो मान रही सूं, सही सै, मेरी बहू नै कहण की कोई जरूरत कोनी। समझ ना रही, तू इतनी क्यां तै दबण लाग रही उसतै? दबूं क्यां तै थी, अगली कोई गलत काम मैं ना करती, क्यों दबेगी और क्यों मैं दबूंगी? माँ, एक बात सोच के देख तू, उसनै काम करण का लक्षण कोनी, लेकिन उसनै यो लक्षण है के ओढ़णा है, के पहनना है, के खाणा है, दुकान कड़ै है, इन सारी बात का ज्ञान है उसनै, लेकिन यो ज्ञान कोनी। ना, तू सिखाओगी उसनै ज्ञान है। देख ले भाई, न्यू सिर ना होवे। मैं वाए कहूँ, फोन चलाना, रील चलाना, अपनी माँ धोरै फोन करना, सब क्यां का ज्ञान है। के बात, म्हारला काम में ज्ञान किस रह जाऊगा? सारा करै सै, तम तो जानबूझ के करो सो। अर फोन का ज्ञान किसे नै कोनी, और एक बालक नै भी सै, उसकै क्यों गेले पड़ रहा तू? मन्नै तेरे तै कही थी ना बे, कुछ नहीं मानने। या कोतरी बरगी आंख्यां आली सै ना, देखूंगी ना, जिद्दे सिखा के ल्याओगी, देखूंगी, जिद्दे सिखा के ल्याओगी। भाई नै के दिखै कोनी, मेरा नाम बदनाम करण लाई तू। इब खड़ी हो जाएगी उरे तै, अक पिटेगी। मन्नै तो दो घड़ी बैठण भी ना दे। हाँ, लेगी जिद्दे सिखा ल्याओगी, और किमे काम है कोनी, अगले घर भी याए बाण पड़ेगी तन्नै। तेरे तै के खुआ दिया माँ, मेरे समझ नहीं आ रही सा। के खुआया करै? मेरा के गूंद घाल राख्या सै? तो इतनी मेर किस तरह लेण लाग रही तू? तन्नै संद का संद की दिखै है। तेरी खातर घर खराब कर दूं? देखो उनका रामचंद्र कै बहू भाजगी, रोज बास्या कर दी उसनै। ढंग तै रह, वो ही ठीक सै। इसनै के खुआ दिया, इसनै के सिखा दिया। चल जा, तू खाणे हो खा ले। अरे पाछै ना कह दिए मेरे तै या बात है। एक बात कहूँ माँ, एक बात कहूँ माँ। आंटी। हाँ भाई, के कथा? म्हारा कैंपर था, उड़ै धरया था नलका नीचे। म्हारा तो कोई प्रोग्राम भी कोनी था, म्हारा कैंपर कित तै आ गया थारा? अरे वो आंटी कहण लाग री रे, सुदेश। के कह सै? न्यू बोली थारी बहू उठा के लेगी है कुलदीप। म्हारी बहू? हाँ। चार बार सोच ली, बहू का नाम लेने की कोई जरूरत कोनी। मैं दिखाऊं। हाँ। देख यो रे आंटी। अच्छा, म्हारा कोनी सै, अब थारा घणा सही हो। पर्ची तार दी थी हमने, नाम हम क्यों तारां थे पर्ची? कंपनी का सै, मिल्टन का, मैं लेके आया था। थारी बहू ठा ल्याई। हाँ? ऐ कोनी बेटी, न्यू कह थारी बहू चोर के ल्याई म्हारा कैंपर। चोर के ना ल्याई, मैं तो ठा के ल्याई थी यो। ठा के ल्याई थी, फिर म्हारा क्यों ठा के ल्याई? फिर उड़ै पड़या था तो ठा ल्याई। आंटी, केस कर दूंगा अगली बार ऐसा काम है। ओ, रुक मेरी बात है। छोरा, इनका सै तो ले जाण दे, तू क्यों ल्याई थी बेटी ठा के? ठा ल्याई, धरया था तो के हो गया फिर? ये सारा का गया, तो इनका बहू चोरटी सै, चोरटी सै। इसका धोरै के सबूत है? आपका ले गया, उल्टा बात खत्म। मेरे तै बता देंदी आंदी है, तो मतलब को तो दूर किते। ठीक सै, मन्नै ना बेरा था, वो घर तक आ जाएगा लेण नै। के है तो? के है बताऊं? मेरा हाथ छोड़ दे, मैं मार। हैं? जबान भी लड़ावै है, हैं? माँ! कितने को लाणे ओट्टू? कैंपर ठा ठा ल्यावै लोगां के। क्या हो गया रे? के बात, बेरा कोनी माँ तन्नै, के हो गया? फिर वो कैंपर राह में पड़ा था, अर ठा ले और कोई ले जा तो रे। के बात, राह में गोबर भी रह, वो कौन ठा के ल्यावै यार? मेरे ही तो हाथ लगा दिया, इन हाथ ना लगा दियो, बता। अरे। ना भाई, मारण की कोई जरूरत कोनी, ठीक है? माँ, बस ही। हाँ, तो तुम भी अपनी हद में रहो, समझ गए? दिमाग खराब ना। बकवास नहीं ज्यादा। ठीक है। ले गया वो आपका कैंपर, हमने दे दिया। फिर चोरी करे गेलो गया? चोरी कोनी, डोली का सहारा आण दिया इन्हें, गुरड़दा। हाँ, बस, बहुत कर ली सपोर्ट। जा बैग ठा, पकड़ा इन्हें। बाहर कर इन्हें। तो मेरे तो बार बार ये धमकी देने की जरूरत कोन्या, मन्ने भी कोई शौक कोन्या उरे रहण का, चली जाऊंगी। हाँ तो बैग ठा, जा इब्बे। हाँ तो जाऊँ हूँ। हाँ इब्बे जा। फालतू नहीं ज्यादा। चल बैग ठा, चल। और ये हाथां से रोटी मेरे को कोनी पुआवै। कोई ना, होटल में तो आ जाए ना पुआ तो। बीमारी कोनी राखी जागा ना। हर दिन के दोनों इसका गेली पड़ रहे सैं। आ जोड़ जोड़ के तन्ने सादे देख दिया, करवा दिया कांड। करवा दिया कांड। उसका राख लिया हमने। पालन लाई रही नाड़ा चोर। वो छोरा है ना, वो धरती पर खोऊंगी सुने। उसे का नाश होगा, सत्यानाशी ने, उसने हमारे पानी में आग लगाई सै। रहने दे माँ, तू तो। हाँ, मैं तो रहने दूंगी। ना बेटा, इनका गाय के हो सा, माँ हाथ जोड़ बेटी, ना जा। माँ। मेरे पर रोटी कोनी पुआ बेटा, मान जा तू। इब चाहे तू पायां पड़। तेरे क्या हो रहा है? माँ, जान दे इसने। मेरी बात सुन, नास फोड़ दूंगी अगर मेरा दोबारा हाथ लगा दिया तो, बता दी है। देख ले। देख राखी को, तू इसका गेला पड़ रही। अब थमने तो मैं बताऊंगी। अरे तू चाल, बता दिए। ये पोली रोटी। जा। और सारा भांडे मांज लिए और बारी। हाँ, हो जाएगा सब किमे। हाँ। ना, जितनी तो मैं करूँ थी। ये लखन सीखिए, अगले घर जाना है ना, उड़े भी ये पाड़ तुआड़े करिए। के बात है? उजाले कोनी दिखदे माँ, इसने कहण लाग रही है, के गलती करा है? फिर राह में पड़े ठा ले आई तो क्या हो गया? जुल्म हो गया, घर तै काढ देगा। कोई बात ना, ठीक सै, हमने कोनी चाहिए चोर चकार करना, काढ दी। देख लूंगी मैं दोनों ने, जब देख के दौड़ में हो दे। माँ। हाँ बेटी, की बात? पूरी हो। बेटा, की करया? माँ, हाँ। मेरे थप्पड़ भी मारा। थप्पड़ मारा? मेरी कोई गलती भी ना थी, मैं तो घर घर छोड़ के आ गई माँ, ना मैं जाऊँ उड़े। मैं बताऊंगी उनने, कोई कीमत होगी, तेरा थप्पड़ मारा। और माँ, वो बुड्ढी तो बेचारी घणी रोके थी, पर मानना ही ना था। बस बेटी, उस घर में जाणा है कोनी, और इस बात का उन्हें जवाब मिलेगा, कोर्ट में मिल लेंगे वह। ठीक सै माँ, मैं तो तू कहेगी ना उसे तरियां कर लूंगी, पर मैं भी ना जाऊं उल्टी। और उन्हें समझ जाना चाहिए था माँ, इतने दिन तै इतनी खुराफात होण लाग रही है, फिर भी वे नू ना समझे। अक इस तै डर के रहा, मानना इसकी। बस बेटी, क्या ना आप इन्हें करना सै, वो गोडे घिस दे, आपे आ लेंगी बापे। चल अपना घर ने। माँ। हाँ बेटा। के समाधान करेगी, के सोची है, नू तो बता दे। किम्मे कोनी सोचणी, घाल दूं कोनी बेटा, इब दुश्मनां के। मार मार के क्या हाल बचा दिया तेरा। घाल तो कोनी, पर नू तो बता दे कि मैं राम राम बेटा। राम राम। ठीक सै बेटा? ठीक है हूँ मैं, कोई के मुंह लेके आए, शर्म आवे किमे? के कर दिया जी हमने? के कर दिया? छोरी की खाल तार रखी थी मार मार के ने। बैठ जा माँ, बैठ के। इनकी मियाँ बीबियां की जी होगी थी कोई ने, इनकी इन ते सुलटेगी। क्यों, थम धोरै ना खड़े थे? फिर मैं तो बीच में आई थी बेटा तेरे, नहीं आई हो तो बता, तो छुटा के भाज ली। भाज ली काढी। मन्ने हाथ कोनी पकड़ा बेटा तेरा? फिर थारे बेटे ने भी धक्के मारे, थारी बेटी ने भी। ये तो सही भी, इनका मैं के करूं? धमकाए मैं तो। आ गया गैल गैल। इब मैं धक्के मारूंगी राते तो। ना बेटा, नू नहीं करया करे, और चाल अपना घर ने। इब कोनी घालूं मैं मेरी बेटी ने जम्मा भी, और तलाक दिवाऊंगी और 20 लाख रुपये लूंगी। 20 लाख? ना जी समधन, नू नहीं करया करे। इब मैंने अपना फैसला ले लिया, और इब मैं बदलूं कोनी वो फैसला। चौधरण, भोली तो प्रिया लागे थी, तम भोली बात क्यों करो सो? मैं भी कित्ते भोली ना थी, सारी समझ थी मेरे में, जानबूझ के उल्टे काम करया करती, ताकि थम डर के रहो मेरे तै, दब के रहो, पर ना, तन्ने तो ये दो शेर शेरनी जाम राखे हैं ना, ये किस तै डरेंगे? बेटा, मन्ने तेरी इतनी मेर ली, तेरे में यो छल लिकड़या, हैं? मैं तेरी कदम कदम पर मेर ली। के बात? कदम कदम पर मेर लिया करती, फिर थप्पड़ किस तरह खा लिए? उस घर तै धक्के किस तरह लाग गए मेरे? फिर के हो गया बेटा, मियाँ बीबियां के हो जाए तो मन्ने नू ना बेरा था, तू इतनी छलिया सै। मन्ने तो आज बेरा पाट्या तेरा रूप का। बेरा पाट गया ना? हाँ। तो अपना 20 लाख का जुगाड़ कर लियो और कोर्ट में मिलियो सीधे। देख्या, तू सही कहता बेटा, अक या तेज सै, या तेरी अक्कल मारै सै नुए। मेरा बेटा सही कहता, लेकिन मेरी मत मारी गई। क्यों मारी फिर तन्ने अपनी मत? हाँ। तो दूसरी की छोरी पर भरोसा करया, पहले अपने बेटे पे तो करया हो। बेटा तो मन्ने दाब्या और तू उखाड़ी। तू रहण दे बस बुड्ढी, हाँ। इतनी शाणी बन के ना दिखावे। तेरे बहू का लोभ था, अब क्यूकर मेरा बेटा ब्याह जा अर बहू आ जा घर ने। और जुल्म नहीं ढाया करें, मन्ने कदे किमी कही हो तो बता दे, और तू इतनी छलिया लिकड़ी, हैं? तेरी माँ ने ये सिखाए थे के? इसके फायदा इन बातां का, जब कहा तो मानी कोनी एक बार भी। मेरी मत मारी गई बेटा, तन्ने घणी कही, मनीषा ने घणी कही, फिर मन्ने इसकी मेर ली। इब मैं तलाक दूंगी। राजी रजा में 20 लाख रुपये उरे धर जाओगे तो आराम तै तलाक पेपर पे साइन कर दूंगी, ना तो वाए बात सै, कोर्ट थाने होंगे बिना मतलब के। 20 लाख म्हारे पै, थारे पै, कर लियो तुम। कोई बात ना, तो तू भी दूसरा ब्याह करके दिखा दिए।